ल्यो भाई छोरो, आज का तो सारा दिन जाता है मेंटेनेंस में, साज समार में, ऊट पटांग के कामां में, लेकिन साथ साथ प्यारा बेटा बैदराज आ रहा था भाई, भांति भांति के खाण के पदार्थ तो बणने थे। काम की वजह तै भाई दिन के अंदर थोड़े बहुत तो दुखी होते हैं भाई, लेकिन बैदराज ने खाण पीण के ऐसे ऐसे सामान बणाए भाई, सारा दुख दूर हो जाता है। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा कैसे कैसे और क्या क्या दुख दूर होता है। पहले एक बार दिन के हंडल मार ल्यां भाई, तड़के तड़के अपणा बैदराज 3:30 बजे उठ के लाग जाता है वॉकिंग करण भाई, इस कारण तै 5:30 म्हारी भी आंख उघड़ जाती है। अब लुगाई तो लग जाती है भाई चाय पाणी का प्रोग्राम में, भाई बैदराज लग जाता है भाई अपणे प्यारे कुत्ते पुच्ची के साथ खेलणे में। मखा भाई सुत्ता उठा इसने किमे पाणी पेशाब तो करा के ल्या। बताता है प्यारा बेटा, बोला चाचा कसूता है, स्याणा कुत्ता है, बस जब इसने जरूरत होगी ना गेट के सहारा आ जाएगा, गेट के पंजे से मारण लाग जाएगा, उस टाइम लेके जावांगे इसने। मार के चा की दो दो घूंट भाई बाथरूम में बड़ण का प्लान बणाया था। बताता है प्यारा बेटा, बोला चाचा मैं उठ रहा हूँ 3:30 का, मन्ने लाग रही है भूख, फटाफट नहा धो के आजा, राम के नाम ले ले, स्पेशल माल खुआऊंगा तन्ने। परंतु मन्ने सुण लिया था भाई स्पेशल माल का नाम, न्यू के जाया जा था भाई, मन के भीतर क्यूरियोसिटी बणी रहती। मखा बता दे भाई के खुआओगा, फेर जांगा बाथरूम में। बोल्या चाचा आज तन्ने खुआऊंगा स्पेशल वेजिटेबल पुलाव। मखा भाई एक नंबर का नाम बता दिया, भाज के ना बड़ जाता हूँ बाथरूम में, जाके नहा धोई करता हूँ, उसके बाद करता हूँ जोत बत्ती, फिर लेकर राम का नाम भाई झट दे ही आ जाता हूँ रसोई के अंदर। देखता हूँ भाई लुगाई अपणा चटणी कूटण लाग रही कुंडी के अंदर। मखा यो तो तन्ने बहुत बढ़िया काम करया आज। लेकिन बताती है लुगाई, बोल्या माणस बढ़िया काम के राजी खुशी करे है, अपणी मिक्सी होगी है खराब, जो पाछे ही आपणा चूरमा बणाया था ना मिक्सी के अंदर, उसमें लाग गया बहुत घणा जोर मिक्सी का, जो दांदे से होया करे प्लास्टिक आळे, वो सारे सपाट हो गए, सारे दांदे घिस गए थे। चलो मखा कोई बात कोनी, वो उसने तो सांझ ने ठीक करा ल्यावांगे। भाई बैठ के चावल खाण लागे थे, इतनी देर में प्यारा कुत्ता पुच्ची लग जाता है भाई दरवाजे पे पंजे ही मारणे। हल्का ने पुच्ची के गळे में यो पट्टा है भाई नीचे लेके चला जाता हूँ। उसके बाद पुच्ची ने भाई कई जगह सूंघ्या, जब जाके एक जगह ठहर पे जड़ै इसने पाणी पेशाब करया। सब तै ज्यादा खुशी की तो या बात थी भाई, करणे के बाद कुत्ता ने अपणे पंजां गेल्यां माटी पाड़ पाड़ के जो जो सौदा इसने काढ़्या था भाई सारा सौदा ढक दिया। मखा बहुत स्याणा भाई पुच्ची तू तो। शाम तक का अपणा कुत्ता का जुगाड़ हो गया था भाई, लुगाई ने आते अपणा दूध दाध घाल दिया कुत्ता का। उसके बाद प्यारे बेटे ने बोले चाल चालांगे चाचा, आपां चलते आटो मार्केट में गाड़ी का काम करावांगे। एक ने गाड़ी निकल लेते हैं। मखा बेटा के के राशि हैं गाड़ी के अंदर, बताते हैं प्यारे बेटे, बोला चाचा देख ले गाड़ी चाले तो 20 पे गियर भाई सुई दिखाओगी 100 पे, कदे हो जाए 0 पे। लो मखा या तो कोई बात कोनी भाई, छोटा मोटा सेंसर का तार हट रहा होगा। और बताओ थाम के के समस्या? बोला दरवाजे की जो खिड़कियां शीशे हैं ये उतरदे चढ़दे कोनी बटणां गेल्यां। तीसरी सब तै मेन प्रॉब्लम बताते हैं, बोला एसी जब चलावां हां ना गाड़ी रोड पर चाले जब तो सीळा कर दे है, बाकी खड़ी गाड़ी में एसी सीळा कोनी करदा। लास्ट में भी एक समस्या रह गई थी भाई, रेडिएटर जो था ना वो पाणी घटाण लाग रहा था भाई, एक आधी बार टेम्परेचर भी ठावै थी गाड़ी। मखा चलो चलते हैं भाई प्यारा मित्र सीताराम के पास। ले जाते हैं सीताराम के पास भाई, उसने हम आगे रेकमेंड कर दिए। बलराज भाई था हमारा प्यारा मिस्त्री, बोला बलराज धोरै चले जाओ, मैं फोन करता हूँ, सारे काम करा देगा झटपट। फिर पहुंच जाते हैं बलराज भाई के पास भाई, वो आगे लेके चला जाता है, बोला जी लैपटॉप लगवाणा पड़ेगा, सेंसर की दिक्कत पाओगी भाई। सेंसर आळे भाई के पास जाते, उन्ने जाते टोह दिया भाई, एक तार हा टूट रहा था। माए 200 रुपया में भाई तार ने छोल छाल के जोड़ देता है वो। उसके बाद गाड़ी के नीचे जैक लगाओ भाई, चला के देखे, स्पीड टेस्ट करता है, बोला सुई साई ठीक काम करे कि नहीं करदी। अरे मखा मिस्त्री भाइयो, इसके नीचे जैक लगाण की के जरूरत थी भाई, पाई हंडा के लियावां और सुई तोड़े भी बेरा पड़ जा। बोला जी कित्ते भी कोनी जाणा, आड़े टेस्ट करांगे रेडीमेड। तार बदलते भाई पहली समस्या हल हो जाती है। स्पीडोमीटर जो गलत दिखावै था मीटर वो ठीक हो जाता है, हैंडल कदे कदा टाइट होया करता वो भी जमा ओके हो जाता है। अब नंबर आ जाता है भाई दूसरी समस्या का, रेडिएटर में तो पाणी कम होता भाई, कदे कदा टेम्परेचर ठा ले थी। भाई देखता रेडिएटर आळा, बोला जी चोक होया पड़ा है, मैं अभी साफ कर देता हूँ केमिकल से इसको। बोतल की बणा के पिचकारी ही भाई केमिकल भर के लियाता भाई, भाई केमिकल मारता इसके ऊपर, रेडिएटर के ऊपर। मखा भाई तेजाब होगा यो तो। भाई बताता है, बोला जी तेजाब नहीं है, मेरा हाथ पे देखो, हाथ पे गेर के दिखाता है। यो स्पेशल केमिकल आया करे भाई रेडिएटर में तै अड़ंगा काढण का, भाई रेडिएटर के अंदर मार के थोड़ी देर छोड़ देता है, उसके बाद बताता है भाई, बोला पाणी आळे भाई धोरै चले जाओ और फुहारा मरवाओ इसका। ले जाते हैं भाई पड़ोस में पाणी मारणिया भाई था, जाके खड़ी कर देते हैं गाड़ी। मखा भाई पहले इसका मार दे, कदे रेडिएटर जमाए कट के पड़ जा। फुहारा आळा भाई मान जाता हमारी बात भाई, अपणा काम ने छोड़ कर ले आता फुहारा ने, म्हारली गाड़ी धोरै पे मार देता रेडिएटर में कर भाई, जमा चमक जाता रेडिएटर। वा कने पाणी पे वापस पहुंच जाते हैं उस भाई के पास जिसने रेडिएटर के भीतर यो केमिकल सा मारा था। मखा भाई इसके आगले ढक्कन ढक्कन ला दे भाई, बंद कर दे सौदे ने। आता है प्यारा भाई, बोला भाई साहब इब आपकी गाड़ी बंद नहीं होगी, ओके कर दिया काम। पूछता हूँ भाई तै कितने के रुपये हो गए, भाई ने बताया, बोला जी 300 रुपये दे दो। एक ने 300 रुपये में मैं तो न्यू सोच रहा था एसी भी काम करना शुरू कर देगा, कूलिंग होनी शुरू हो जाएगी भाई, रेडिएटर साफ होते हैं, पर एसी काम नहीं करता। गाड़ी ने लेकर जा लिए थे हम बलराज भाई के पास भाई, जोन से शीशे चढ़ने उतरने थे भाई, उनके बटन ठीक करवाने थे उड़ै जाते। मखा भाई किसे एसी वाले ने बुला, दिखवा के बीमारी है बलराज। बलराज भाई बुला लेता है एक एसी वाले भाई को भाई, मीटर मैटर लेके आ जाता है भाई, लगा के मीटर देखता है भाई, तुरंत बताता है प्यारा भाई, बोला जी आपका तो कंप्रेसर खत्म हो गया, 15,000 रुपया खर्चा है लगभग। यो 15,000 का खर्चा सुणते मखा भाई न्यू ज्ञान करो भाई, सेकंड ओपिनियन लेवांगे, जिस तरह तै आपां डॉक्टरां धोरै जाया करां दूसरी ओपिनियन लिया करां भाई, एक माणस पे सलाह नहीं बणै भाई, चले जाते हम लोग दूसरे भाई के पास उसी तर्ज पे। आते भाई ने भाई मीटर मैटर लगा दिया, उसके बाद बताता है प्यारा भाई, बोला जी गैस खत्म हो रही है आपकी, खाली प्रेशर प्रेशर है, भीतर गैस कोनी जमाए। पूछता हूँ प्यारे भाई से, मखा भाई कंप्रेसर में तो कोई दिक्कत नहीं होगी? बताता है, बोला जी कंप्रेसर ओके है आपका, खाली गैस खत्म है। बताता हूँ प्यारे मिस्त्री को, मखा भाई पहले चेक करवाई थी हमने 15 मिनट पहले एक भाई पे, उसने बताया था, बोला कंप्रेसर खत्म हो रहा है, 15,000 का खर्चा। अरे भाई तू बताओ, 1000 रुपये गैस घले पाछे ओके हो जाएगा सारा काम। मखा देख लिए भाई, कदे तू गैस भी घाल दे, म्हारा 1000 भी लाग जा, उस पाछे 15,000 भी लाणे पड़े। पर भाई जमा कॉन्फिडेंट था, बोला जी टेंशन ना लो, जमा ठीक होगा। भाई का कॉन्फिडेंस देख के भाई हम लोग रिस्क ले लेते हैं। मखा भाई जो ओके हो गया तो तन्ने 1000 रुपये दे देंगे, अर भाई जो ओके नहीं हुआ तो तन्ने गैस गैस के देंगे 450 रुपये। डील हो जाती है हमारी डन भाई। भाई कंप्रेसर लेके आ गया भाई, कैन सी चढ़ा देता उसके भीतर भाई, जैसे कैन चढ़ाई भाई गाड़ी ने माड़ा माड़ा ठंडा करना शुरू कर दिया। मखा या तो बन गई बात। फिर मेरी निगाह पड़ती है भाई गाड़ी की एक और कमी पे, इसके भीतर रैक्सीन वाले सीट कवर लाग रहे थे। मखा लगदा ये जलन लाग रही, ना पड़वाओ भाई, दूसरे घलवावांगे फैब्रिक वाले। गाड़ी एसेसरी की दुकान पर चले जाते, उड़े जाते बताते हैं, मखा भाई न्यू न्यू करके फैब्रिक के बनवाने हैं। भाई बताते हैं, बोला जी ऑर्डर करना पड़ेगा, 2 दिन लग गए कम से कम। अचानक के ध्यान में बात चढ़ती है, मखा भाई ये तो ऊपर लगा रखे इनके, नीचे सीट कवर तो पावेंगे, सीट तो है ऊपर, ऊपर तै तरवा लो, बस तरले काम चला देंगे अपना। आमतौर पर लोग के करया करें भाई, नई गाड़ी लेके आवेंगे, सबसे पहला सीट कवर चढ़वावेंगे भाई, तरली सीट जमा न्यू की न्यू पाणी चाहिए, फिर भाई वो काऊ बनता है भाई, तरली सीट पाती है जमा नई की नई। बताते हैं अपने बालक बच्चे, बोला चाचा जोन सा पापा गाड़ी लेके आए हैं, वो भाई कसूता है, स्याणा आदमी था। मखा भाई सही कहो भाई, खुद तो बेचारा सारी उम्र गर्म में जला है भाई रैक्सीन पर अपने खातिर। इसका ना गाड़ी ये काची सीट छोड़ गया भाई। उसके बाद बालक बच्चा ने एक और फरमाइश धर दी, बोला चाचा इसके बीच में आर्म रेस्ट कोनी भाई, गाड़ी चलावा तो एक हाथ लटकाना पड़ा, आर्म रेस्ट लगवा बीच में। हजार एक रुपया का आर्म रेस्ट लगा दिया भाइया ने भाई, एक हैंडल के ऊपर खूंटी लगा दी, जो एक हाथ तै गाड़ी चलाई जा। उसके बाद निकल लेता हूँ, दो तीन सौदे सट्टे मन्ने भी लेने थे, बस चला जाता हूँ अपने वर्मा जी की दुकान पे। इस प्रकार से भाई ऑटो मार्केट के हमारे सारे काम पूरे हो लिए थे। मखा चलां बेटा, बोला ठीक है चलो, न्यू कहन करो चाचा जी पहले चलते हैं आपां सब्जी मंडी मोड़ दे, किमे सब्जी सब्जी लेवांगे, साग सुग लेवांगे, फल फ्रूट लेवांगे। सब्जी मंडी में हमारी मुलाकात फिर से हो जाती है भाई अपने प्यारे जेपी भाई के साथ। उसको भाई पिछली बार बता के आया था मैं दाढ़ी नहीं कटवानी, भाई कल फिर कटवाए पाए बुलाना देता हूँ। फिर लगा देता हूँ भाई घरां लुगाई के पास फोन, मखा भाई सब्जी मंडी में आ रहे हैं, के के लेना है भाई। लुगाई ने पांच सात आइटम बता दिया भाई, पांच चार आइटम अपना बैदराज ने ले लिए। निकल लेते हैं साग सब्जी लेके भाई राह में अपना बैदराज न्यू बोला चाचा आपां खावांगे साथ में रायता। भाई रायता की दही दाई लेने खातर चला जाता हूँ दुकान पे, भाई दही बूंदी लेता हूँ। मखा कै रुपये हो गए भाई, न्यू बोला 4267। रे मखा दुकानदार भाई दही इतनी महंगी कद तै होण लागी, 4267 बता दिया। बोला जी आपके कोनी, अपना साजन पायलट के हैं पाछले महीने के। मखा ठीक है भाई फिर तो ले ले। टाइम हो लिया था 4 बजे के आसपास का। भाई सवेरे माड़े माड़े में चावल से खा के गए थे, कसूती भूख लाग रही थी। जाते लुगाई न्यू बोली माणस चा बना दूं के? मखा लुगाई पेट जमा जड़ तै खाली पड़्या है भाई, चा पी ली तो फूक के देगी पेट ने। न्यू ज्ञान कर तू रोटी टुक्का तैयार कर दे भाई, अपना प्यारा बेटा बैदराज लग जाता है, बोला थमने खुआऊंगा भिंडी स्पेशल। अर कहना लाथी पलाथी भाई लोकेशन ले लेते हैं। इतने में बालकां ने फिर फरमाइश धर दी, बोला चटनी भी खावांगे भाई। लुगाई दोबारा कूटती है कुंडी के अंदर चटनी भाई, साथ साथ उलाना देती है, बोला इब्बे ठीक करा के ल्या इसने तो। मखा लुगाई एक बार मन्ने तू दो एक रोटी खा लेण दे, फिर मेरी चाल देखे भाई, भाजे भाजे हांडूंगा भाई। खा कर रोटी भाई निकल लेते आपां धर के अपनी मिक्सी ने। आइडिया सा था नहीं भाई कड़े के मिक्सी ठीक होगी। पूछते पूछते हांडां थे मिल जाता है एक बहुत ही प्यारा भाई, जांदी है जमा 150 रुपया में भी दोनों सौदे ठीक कर दिया, मिक्सी भी जार भी। इतने में आड़ै आ जाता भाई अमेरिका तै फेसबुक वाले भैया का फोन, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा शेयर करे हैं उनके नाम हैं ईश्वर खटक, संजीव कुमार, आशु राजपुरिया, मोनू जोगी, संदीप कौशिक, चिंटू यादव और नीरज शेखावत भाई। फिर पकड़ के अपनी मिक्सी आ जाते हैं वापस घरां। मखा बालको इब खाट पकड़ लो, लेकिन बालक बच्चे बताते हैं, बोला इब खाट कोनी पकड़ां, इब तो आपने चिंकी पिंकी मशरूम और खुआवांगे। मखा भाई पेट कसूता है भरया, थोड़े बनाइए भाई, दो दो चम्मच सी बना लेता भाई, मार के दो दो चम्मच पकड़ लेते हैं खाट। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।